आज मोर ददा मोर बात ल मानिस हवय, गाड़ी लेवा के। पाँव परत हँव ददा। ए मन्नू बेटा, तैं? हाँ। बैठ, बैठ, बैठ। ले, ये हमर गाड़ी ले खुशी में। हाँ, वो तो ठीक हे बेटा। गाड़ी अब देख, कर्जा बोड़ी करके, एती तेती करके तोर बर गाड़ी तो ले देन। अब तैं सुघर चलाबे, अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में जाबे। अउ पैसा ल कमा कमा के हमला देबे बेटा, कर्जा बोड़ी ले छूटबो। नहीं गा, त मैं अपन रस्ता में नहीं आहाँ, त मैं आन के रस्ता में रेंगे ल जाहूँ गा? नहीं बेटा। हाँ। संगी संगवारी, गाड़ी ड्राइवर लाइन के बात हे। हाँ, अइसे कहत हँव। ले बाबू। मनु भाई। हाँ भाई। अरे, गाड़ी ले त कैसे भाई, मिठाई उठाई नहीं खवाए यार? ये तो लाए हँव गा। अरे, हाँ, ठीक, देन तो भाई, देन तो भाई। ले भाई, ले। भाई। हाँ। त मोर तोर गाड़ी में महूँ नहीं लेगबे यार। तो वही ला सोचे हँव कंडक्टरी करे बर रे। ऐसे? नवा नवा ले हन। हाँ, हाँ। अउ गाड़ी कारबार। हाँ, हाँ। अउ अंते तंते कहूँ ठोका वोका गे। हाँ, हाँ। अरे कम से कम तैं संभालबे बात ला। चल ठीक हे, ठीक कहत हस, ठीक कहत हस। ठीक नहीं कहत हँव? हाँ, ठीक हे। ले चल जाबो। चल तो फिर, चल। सुन बेटा। हाँ। जाहव, दुनों झन ला कहत हँव ना। हाँ। अउ पैसा तुमन कमाहू जतका भी, हाँ। हमन ला धराहू। ए सुन ना कका, आजेच्चे गाड़ी लानिस हे, अउ आजेच्चे तहीं कहत हस, फट ले पैसा ल धराहू कहिके। अरे तुहीच ला दिही ददा, तुहीच ला दिही, कोनो नहीं धरावय। अभी दू चार दिन तो कमान तो दे, रोलिंग बढ़न तो दे। चल रे भाई मन्नू। चल, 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 चल। ए ले, अउ ए मिठाई वाला डब्बा ले, अउ बांट देबे गाँव में। चल लो भाई, का करन, कमाबो खाबो कहिके ईंटा भट्ठा गे रहेन, उहाँ मर मर के कमाएन, ईंटा ल बनाएन, हैं, पैसा ल नहीं दीस, अइसने हमन ला भगा दीस, डंडा ल पेल दीस, हैं, अब का करे, ये दे, रेंगत रेंगत आथन बिन पैसा कौड़ी के। चल, घर में जाबो फिर। अउ कतेक दूर हे? अरे, ये दे इहीच मेर लगे हे, चल। चल। अब मैं नहीं रेंगँव, मोर गोड़ हाथ पीरा। अरे, चल ना। ये दे इहीच मेर हे तीर में। अरे, चल, चल, चल। अरे, कोनो रहितिस त फंसा लेते, तइसे लगथे हो। वाह, मोर रहत ले तैं तो दूसरा ल फंसा ले। अरे, वइसना नहीं कहे पगली, साइकिल, मोटरसाइकिल वाले मिलतिस ना, त दुनों झन पीछू डहर बइठ के चल देते। ले चल। सुन ना, हाँ। तहूँ थक गे हस अउ महूँ थक गे हँव। कोनो ऑटो वाटो वाले देखही ना, त हमन आइडिया मारबो। हाँ, चल। हाँ, चल। अरे रोक रे, रोक भाई, रोक, रोक, रोक। कहाँ जाहू गा? ए भैया, आगू गाँव जाना हे गा। चल, आ, बैठ, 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 बैठ। ए, चल। गोड़ ला ढाँक के रख, कोनो देखे मत। बैठो, बैठो, बैठो। चलो, चलो भाई। रोक, रोक, रोक। चल, हो गया? दो पैसा दो, जल्दी दो। ए भैया, हैं? मोर आवत ले मोर बाई ले रख ले, आहूँ त किराया दे दूँ। हाँ, बने कहत हवय। चुप बे साले, मोर बाई ले रख ले, आवत ले कहिथे, पता नहीं दादा आही झन नहीं, अउ रख ले कहिथे। अरे तेकर बाई झमझम ले दिखत हे ना यार, आहीच न निपोर। हत रे साले, तैं जान भाई। त ले त चल ठीक हे, त जा अउ पैसा लेके आबे। ए, मोर दाई फोन दे रिहिस ते कहाँ हे? अरे, ओला तो रेलगाड़ी में रखे रहेंव, खिड़की मेर, तेने मेर भुला गेंव, तइसे लगथे। ए भैया, तैं मोर बाई ल रख ले ना गा, वो आहूँ त किराया ल दे दूहूँ। ले जा, तोर बाई रखत हँव मैं। बे, ओकर बाई का रखबो बे? हमला भाड़ा से मतलब हे रे, ओकर बाई काबर रखबो रे? अरे रख ले ना भाई हो। नहीं, एक काम करथँव, चल तोर संग में मैं चल देथँव अउ तोर संग में फेर आ जाहूँ पैसा लेके। चल, ठीक हे? चल, एकर चल। बाई इही जगह रख, इही जगह रख। चल। चल। अरे रुक, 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 मैं काकरो बाई नहीं रखँव मैं। का बे, सारा बेटा। अरे ओला लेके जा। ए, तो लेके चल यार, लेके चल। जाहूँ गा? हाँ, वो भाड़ा ल देबे एला। हाँ, बकायदा चल। पैसा लाग दे मोला। मोला देबे भाई, ओला मत देबे। अउ कतेक दूर लेगबे यार, तोर घर? इहीच मेर तो, अरे, ए रे, ए दे चटके रही तइसे लगथे भाई, ए ले तोर किराया, धर, जा। हाँ, बन गे मोर काम दादा, तुम जानो तुँहर समस्या ला। अरे, ये पैसा ल मैं चुपचाप धर लेथँव, वो टुरा ल जाके बता दूँ, पैसा नहीं दिस कहिके, बाद में सांझ कन जाके आधा पाव मार लूँ, जाथँव। कतेक टाइम हो गे रे टूरा रे, कतेक टाइम हो गे रे, मैं का बताओं, 2-3 घंटा मोला बिठार दिस रे, हे भगवान, मैं ही चल देता हूँ साले, काबर भेजे मैं। आ दादा, आ देखो। का हो गे? का बताओं भाई? हाँ। उमन साले मन। हाँ। डौकी डौका। हाँ। इतना कुचरान कुचरी भाई, इतना कुचरान कुचरी, खोपचा में लेके। हाँ। सारा बेटा मन पैसा नहीं दिस यार, का बताओं हे दादा। पैसो नहीं दिस रे? नहीं दिस भाई। तभे कहात रहेंव तोला रे, कम से कम ओकर डौकी ल ले जातेन कहिके। सुन ना भाई। हाँ। फिर ना, हाँ। ओकर डौकी ल माँ कसम चूमे हंव, मजा आ गे यार। कतका टाइम रे? उची जात जात बे। वो तो दिन भर मुड़ी ल तोपे हे रे। साले चूम ले बे। साले तोला एक ठा बतात रहूं। चल बे। साले। कान के बाई ल तैं चूमे। चल बे भाई। चल। चलो, चलो, चलो। चल, तो दिन के पैसा नहीं दे, तेने हे रे दिखत हवय, हैं? अब ओला मैं, हाँ, एक मजा ल बताहूँ मैं, चल, मारिस हे ना। ए, सुन ना भाई। हाँ। छोड़ ना, एकर सो का लागबो यार। अब छोड़ा नहीं हम, कैसे? हैं? काय? मोर संगी ल लेके पैसा दे हंव 100 रुपया कहिके, अब भाड़ो नहीं दे, ओला कुटकुट ले घलो मारे हे। तोला मारबो फेर हमन कुटकुट, बता, भाड़ा काबर नहीं दे, बता। कहाँ कुटकुट ले मारे हन जी, 100 रुपया वो रिहिस तेन ला दे हंव। तेला दे रे भाड़ा। पूछ ओला। कैसे रे? कैसे जी? वो का हे ना भाई मन्नू? हाँ। एती आ बतात हंव, एती आ। हाँ। वो का हे ना? हाँ। मार परे मार, ड्रिंक। तेरे तभे 2-3 घंटे में पागल हो गे, परेशान रे। काय पैसा देखबे त मन के लालच आ जाथे ना। अच्छा, तो उही ल बता दे रहिते तैं, हाँ। हैं? ले न भाई, भाई। इसने आदमी होना चाहिए, हैं? अब देख, दोनों झन झगड़ा हो जाथे। त? फिर भैया सुन, हाँ। तोर उम्र थोड़ा ज्यादा लगत हे, हाँ। लेकिन तोर बाई ह एकदम सुंदर, हल्का उम्र के, 16 साल का दिखत हे, कहाँ लाए हे गा? अरे, ईंटा भट्ठा गे रहे, त उही डहर के लाश फंसे भाई, उही डहर के लाश लटर पटर हो गे। हाँ, लटर पटर। अच्छा, ते सब प्यार मोहब्बत में सब चलथे कहा? हाँ। चल बे, ते साले ओकर अंदर के बात ला पूछथा। ले चल, भोरहा हो गे, जात हन भाई, ठीक हे? चल। ठीक। चला रे भैया। सुन तो काका, सुन तो काका, ओ मन्नू हा गा? का हो गे मन्नू ल रे? अरे, ओ मन्नू हा पी खा के बिलासपुर स्टेशन म घोंडे हे, गाड़ी ल छोड़ दे हे। अच्छा, ये दादा। अउ ओ मन्नू हा? मैं ये टूरा बर सुघर कमाही खाही कहिके मैं गाड़ी ले हंव। अब तुम जानो भैया, मैं नहीं जानो। सुन ना, सुन ना, सुन ना। है? अरे ओ ना। हाँ। ए टूरा हा तो मोर जायदाद ला बेचवा के रही। अब तुमन जानो भैया, जायदाद। ओला पकड़ के लाबे ओ टूरा मन्नू ला। ऐसे? हाँ। ले मैं जात हूँ देखूँ। साले ला कर्जा बोड़ी करके मैं हा गाड़ी ले देंव, टूरा सुघर कमाही दू पैसा कहिके, त मोर सतियानाश कर दीस गा। आवन दे ले आज ना, ओला मैं बतात हंव टूरा ला। घर म काम धाम तको नहीं करना, गाड़ी लिहे चलाहा कहिके ले परे हन। नहीं त मोर कुकरी के 200 ला देबे कि नहीं? मैं नहीं दूंगा, मैं पासित के डॉन हूँ। तो मैं अपना भाई को बुला के लाऊंगा, ठीक? वो उसको ला लो, मैं किसी को नहीं डरता, ठीक है ना? अब क्या करना है वो कर लेना। सोनू भैया, सोनू भैया, मेरा पैसा को नहीं दे रहा हूँ। कौन नहीं दे रहा है? वो राजू भैया। हाँ, कहाँ का राजू? पासित का है। चले तो दोनों चल। हाँ ठीक है, जिसको बुलाना है उसको बुला लो, मैं पैसा किसी को नहीं देना है। जो बुला लो, सोनू को बुलाओ या जो भी बुलाओ। तो पैसा काहे नहीं दे रहा यार? ये मेरा पैसा लग रहा है जो। कहाँ का है तू रे? मैं पासित का हूँ भैया। हाँ, तो मैं बिलासपुर का डॉन, एकर पैसा काबर तैं नहीं देता? मैं भी पासित का डॉन हूँ। हैं? तो एकर पैसा काबर नहीं देता? मैं बिलासपुर का डॉन हूँ, पैसा देबे कि नहीं देच? इसको? हाँ? अब देखो, मैं नहीं दूंगा। तोला देहे ल पड़ही एला पैसा। नहीं दूंगा। तोला बहुत मारूं मैं। मार लेबे तो मार लेबे, लेकिन हाँ? बता। भैया, माफ कर देगा। देबे कि नहीं एकर पैसा ला? देंगे। हाँ? देबे ना एकर पैसा ला? हाँ। हाँ? हाँ। चल, गलती ओकर से माफी मांग। भाई, माफी दे देंगे। ठीक है, एकर पैसा दे देबे, ठीक है? हाँ भैया। भाई ल देबे पैसा तैं? हाँ। बिल्कुल। पक्का ना? बिल्कुल। देख ले भाई। हाँ। दोबारा कुछ करी त तैं मोला बुलाबे, ठीक है? ठीक। तैं पासित के डॉन हस, त महूँ बिलासपुर के डॉन हूँ, समझ गेस ना? ठीक। दोबारा गलती नहीं हुई ना तोर सो? नहीं होगा सर। पक्का एकदम? एकदम। देख ले भाई, ठीक है? हाँ भैया। ठीक। चल, चल, ओ काका हवा चला, तो लेगा तो, बेटिया। ए, ए। का करबे, अभी के लइका मन ह बातेच नहीं मानय। साले ल भलाई के कोई जमाना ही नहीं है, पूरा बिगाड़ गे का चल, लइका चल, मन चल, ह। चल। ए, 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 काका, काका, ए देख, ए दे, ए दे, पिए घोंडे रहिसे। कैसे रे मन्नू? मैं हा भलाई बर मरेंव, मोर बेटा हा घूमत हे, अइसे कहिके गाड़ी घोड़ा चलाही, दू पैसा कमाही कहिके तोर जिद म कर्जा बोड़ी करके मैं ले देंव, त तैं अइसने करबे रे? त नई गाय ऑटो ले हते हाँ, अउ कोरोना काल लग गे त मैं का करंव बता, सवारी मिलत नहीं त का सोझे डीजल ला चला चला के मैं डीजल ला भर भर के चलावंव का? अइसे। त संगी हा एक कप पिया दिस हे ब्लैक मा। अच्छा। ओही ला पी के सूते रहे ते टूरा हा 1 के 2 लिख दे हे। हैं? भने मोला पियाए, नहीं पिया देला। कइसे रे? अइसने करबे ते संगी संगवारी मेर ला? अरे, पी के सूते रहिस ते बात बताऊंगा, कोई गलत बात बताऊंगा? अब मैं तो आज तक दारू नहीं पिया दादा, जानत हस ते। आन हे ना, वो टानिक के टानिक कहिके पिए, पिए ते सूते ते उठबे नहीं करे कोई, इतना नशा साले ला। वाह बेटा, तैं सीधा जलेबी का सीधा बेटा तैं हा। भागो रे भैया, इकर चक्कर में नहीं रहना है। चल निकल, निकल। आज के बाद गाड़ी घोड़ा में चलाना है तो दारू नहीं पीना है, काबर कि दारू सेहत के लिए हानिकारक है। ठीक है दादा, आज के बाद ना संगी सब घलो नहीं पियांगा। निकल। संगवारी हो, नशा नाश के जड़ होथे। चाहे गाड़ी चलावा, चाहे मत चलावा, नशा से बच के रहो अउ अपन परिवार ला बचाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमर आज से MLS Mannu Sahu के चैनल ला शेयर करो, लाइक करो, सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ एमा एक से एक छत्तीसगढ़ी कॉमेडी नाटक देखे बर मिलही अउ मौली माता के चमत्कार देखे बर मिलही। त संगवारी हो, चैनल ला